नेपालया बागमती प्रदेशय् संसदीय दलया न्हूम्ह नेता कथं अष्टलक्ष्मी शाक्ययात ल्यःगु दु। म्हिगः च्वंगु प्रचण्ड माधव पक्षया संसदीय दलया बैठकं शाक्ययात दलया नेता ल्यःगु खः। येँय् च्वंगु बैठकं प्रस्तावित मुख्यमन्त्री शाक्ययात दलया नेता दय्कूगु खः। थ्वया न्ह्यः प्रचण्ड माधव पक्षं मुख्यमन्त्री डोरमणि पौडेल विरुद्ध अविश्वासया प्रस्ताव प्रदेश सभाय् दर्ता जूगु खः। थःयात अविश्वासया प्रस्ताव ल्वायेसातकिं मन्त्री व पौडेलं संसदीय दलया उपनेता शालिकराम जमकटेल व सचेतक बुद्धिमान माझीयात बर्खास्त यानादीगु खः। उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलं कोभिड-19 त्याके फुगु देशया धलखय् नेपाल बांलाःगु ज्या यायेगु देय्‌या पंगति लाःगु धयादीगु दु। ज्यापु दिवसया झ्वलय् ज्यापु संस्कृति विकास कोषं बुधबार येँय् ज्याःगु ज्याझ्वलय् वय्‌कलं सरकारं आवश्यक स्वास्थ्यया पूर्वाधारया विकास यानाः संक्रमण कम यानाच्वंगु धयादिल। वय्‌कलं लिपांगु इलय् वयाः संक्रमण लाय्‌का वनीपिनिगु ल्याः नं अप्वइगु धयादीगु दुसा सरकारं छुं नं तयारी मदुसा अवस्था आः असि मलाकं थासय् कोभिड परीक्षण यायेगु अवस्था थ्यंगु धयादिल। मन्त्री पोखरेलं ज्यापु समाजया रचनात्मक सुझावया कारणं सरकारं गुथि विधेयक भिंकूगु धयादिल। थ्व समुदाय संगठित व एकीकृत रूपय् थःगु माग सरकारयात थुइकेगु कथं तःगु वय्‌कःया धापू दु। ज्याझ्वलय् शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री कृष्ण गोपाल श्रेष्ठं थ्व दिवसप्रति सरकारया ग्वाहालि व सद्भाव दुगु धयादिल। कोषय् आःतक 60 लाख तका दुगुलिं 40 लाख तका थप यायेगु यानाः इनाप यानाः वय्‌कलं व प्रति सरकार सकारात्मक जूगु धयादिल। वय्‌कलं केन्द्रीय सरकार व स्थानीय सरकार निगुलिं जात्रा पर्व व संस्कृति संरक्षणय् च्यूताः क्यनागु धयादिल। ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्य, उपप्रमुख हरिप्रभा खड्गी, कोषया नायः मंगलमान कृष्ण सिंह, ज्यापु लगायतं ज्यापु समाजया थःगु संस्कृतिया उत्थान व विकास यायेगु ज्या यानाच्वंगु धयादीगु खः। सरकारं 20 प्रतिशत जनसंख्यायात गाइगु कोभिड-19 विरुद्धया खोप भारतपाखें न्यायेगु निंतिं औपचारिक प्रक्रिया न्ह्याकूगु दु। खोप न्यायेगु निंतिं सहजीकरण यायेत धासें परराष्ट्र मन्त्रालयं भारतयात नकतिनि औपचारिक पौ हे छ्वःगु दु। खोप न्यायेगु निंतिं पौपाखें भारतयात औपचारिक रूपं आग्रह याःगु भारतया निंतिं नेपाली राजदूत नीलाम्बर आचार्यं जानकारी ब्यूगु दु। भारतं खोप न्यायेगु निंतिं माःगु खर्च तकं सरकारं मुंके धुंकूगु दुसा न्हापांगु चरणय् 20 प्रतिशत खोप न्यानाः फ्रन्टलाइनया स्वास्थ्यकर्मी, सुरक्षाकर्मी व वृद्धवृद्धापिन्त छ्यलेगु सरकारया तयारी दु। भारत बाहेक मेमेगु मुलुकं नं खोप न्यायेगु निंतिं तयारी सरकारं पलाः न्ह्याकाच्वंगु दु। माध्यमिक शिक्षा परीक्षा 10गू तगिंया एसईई समावेश जुइत आवेदन व रजिस्ट्रेसन फर्म चाःगु दु। थुगुसी एसईई परीक्षा समावेश जुइत थौंनिसें माघ 21 गते तक आवेदन फर्म दुत्यनेगु राष्ट्रिय परीक्षा बोर्डं धाःगु दु। आः 10गू तगिमि ब्वनाच्वंपिं ब्वमितय्सं रजिस्ट्रेसनया अर्थ कपी, प्रतिलिपि, शैक्षिक सत्र 2075 व व स्वयां न्हापां निम्न माध्यमिक शिक्षा परीक्षा अर्थात् 8गू तगिमि पास जूगु दसिपौया प्रतिलिपि लगायत सम्बन्धित स्कुलय् बीत नं बोर्डं इनाप याःगु दु। अथे थुगुसी 9गू तगिमि साधारण व प्राविधिकपाखें ब्वनाच्वंपिं ब्वमितय्त नं रजिस्ट्रेसन फर्म दुत्यनेत बोर्डं इनाप याःगु दु। आइकनया जाँच बीत थौंनिसें माघ 21 गते तक रजिस्ट्रेसन फर्म दुत्यने माःगु बोर्डया परीक्षा नियन्त्रण ज्याकुं जानकारी ब्यूगु दु। सक्वया लच्छि ताहाकःगु माधव नारायण व्रतलिसें मेलाया लागि आन्तरिक तयारी न्ह्याःगु दु। माधव नारायण व्रतलिसें मेला सञ्चालनया लागि सवाः गन थःगु आन्तरिक तयारी सुरु याःगु खः। व्रत सुरु जुइ लच्छि न्ह्यः नाइके मालीगु चलन दु। पौषया 15 गते तकया दुने व्रत नाइके क्वःछिउगु खःसा मफुसा समिति, पुजारी व सभागण व्रत नाइके मालेत्यंगु दु। अथे हे व्रत पुजा लिसें माघ मेला सञ्चालन व व्यवस्थापनया लागि थुगुसी न्हूगु समिति गठन जुइधुंकूगु दुसा वइगु पौषया 25 गते साधारण सभा यानाः निवर्तमान समिति न्हूगु ज्यासना पुचःयात पद लःल्हायेगु ज्याझ्वः दु। अनं लिपा च्वनीगु न्हूगु ज्यासना पुचःया बैठक व सर्वपक्षीय भेलां सहलह यानाः मेला सञ्चालनया लागि ठोस पहल याइ। थुगुसी वइगु माघया 15 गतेनिसें माधव नारायण व्रतलिसें मेला सुरु जुइत्यंगु दुसा कोरोना भाइरसया महामारीया कारण व्रत व मेला गुकथं न्ह्याकेगु धकाः सक्वय् सहलह जुयाच्वंगु दु। ठगीया ज्या संलग्न निम्हय्सित प्रहरीं ज्वंगु दु। प्रहरीं ठगी सम्बन्धी कसुरीइ संलग्न जूगु थासय् चितवनया माडी नगरपालिका 6 जुयाः येँ महानगरपालिका वडा 19 या खट्टेकुलय् च्वना वयाच्वंम्ह नरेन्द्रनाथ पौडेल व क्राउन टेक्सटाइल प्रालि वीरगञ्जया सञ्चालक वीरगञ्ज उपमहानगरपालिका वडा ल्याः 5 या पीताम्बर कुमार मुंकायात वंगु आइतबार ज्वंगु खः। प्रहरीं पौडेलयात येँनं व मुंकायात वीरगञ्जं ज्वंगु खः। प्रहरीयात आवश्यक उलन प्यान्ट गुणस्तरहीन उपलब्ध यानाः ठगीइ संलग्न जूगु थासय् मुन्का व वयागु कम्पनी प्रतिनिधि पौडेलयात ज्वंगु खः। जालसाजसी व ठगीया ज्याय् संलग्न निम्हय्सित जिल्ला अदालत येँपाखें म्याद थप यानाः अनुसन्धान यानाच्वंगु प्रहरी प्रधान ज्याकुथिया केन्द्रीय अनुसन्धान ब्युरों जानकारी ब्यूगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। तीव्र गतिं फैले जुइ फुगु धयातःगु कोरोना भाइरसया न्हूगु प्रकार अमेरिकाय् नं पुष्टि जूगु दु। बेलायतय् न्हापांगु खुसि लूगु धयातःगु भाइरसया न्हूगु प्रकार अमेरिकाया कोलोराडो राज्यय् नं लूगु पुष्टि जूगु खः। बिरामी जूम्ह 2 दँया छम्ह मिजं थुथाय् आइसोलेसनय् दुसा वंगु वालय् जक अमेरिकी स्वास्थ्य अधिकारीतय्सं थ्व न्हूगु भाइरसया प्रकार अमेरिकाय् वयेधुंकूगु जुइ फुगु शंका याःगु खः। न्हूगु प्रकारया corona virus Bharat, Canada, Japan, Spain, Sweden, France, बेलायत लगायत यक्व देशय् खने दयाच्वंगु दुसा छेँया टाइलत फुक्कं तज्याःगु दु। नयेत्वनेगु दक्वं वयाच्वंगु दुसा स्थानीय 72 वर्षया स्थानीय समाचार संस्था एफपीलिसें खँ ल्हानातःगु दु। जिपिं चाहे जूसां नं छेँ दुने दुहां वनेगु अवस्था मदु। थन समस्या खने दयाच्वंगु दु। यमनया दक्षिण शहर एडेनय् विमानस्थलय् आक्रमणय् लानाः कम्तिं नं 22 म्ह सीगु दु। मेपिं 50 म्ह धाःसा घाःपाः जूगु दुसा अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमया कथं युद्धया कारण न्हू सरकारं प्रतिनिधियात कयाः जःलाखःला देश साउदी अरेबियापाखें विमान छ्वःगु छुं इलय् हे विमानस्थलय् कम्तिं नं छगू विस्फोट जूगु खः। प्रधानमन्त्री माइन अब्दुल मलिक सइदं थः व थः मन्त्रीमण्डलया दुजःपिं सुरक्षित जूगु धाःगु दु। धाःसा विमानस्थलय् विस्फोटय् लानाः सीपिं व घाःपाः जूपिं मध्ये सहायताकर्मी व सरकारी अधिकारीत जूगु धाःगु दु। सञ्चार मन्त्री आक्रमणया कारण हुथी विद्रोहीया ल्हाः दुगु धाःगु दु। यमनय् सन् 2015 निसें युद्ध जुयाच्वंगु खःसा हुथी विद्रोही परास्त यानाः राष्ट्रपति अब्दुल्लाह मन्सुर हादी शासन स्थापित यायेगु निंतिं साउदी अरेबिया नेतृत्वय् अन आक्रमण जुयाच्वंगु दु। आःतक युद्धय् लानाः 1,10,000 अप्वः यमनी सीधुंकूगु दुसा बुधबार एडेन विमानस्थलय् घटनाय् लानाः सीपिनिगु ल्याः तःधंगु ल्याखं भिडियो क्यंगु खःसा उगु भिडियोय् तःधंगु विस्फोट खनेदुगु खः। न्हू मन्त्रीमण्डलया दुजः सवार विमानय् यात्रुत पिहां वयेत त्यंगु इलय् हे विस्फोट जूगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा युनिकयात सुभाय् ब्यूसें जि विनितायात वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।